ॐ नमो भगवते वासुदेवाय। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य द्विरदवक्त्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतादं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनाद् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तकं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं च वन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यन् च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवैरर्चेन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापकम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोऽनुष्टुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्बभो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्र महामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णु प्रभृति सहस्रनाम जपे विनियोग अमृतांशुद्भवो भानुरिति बीजम् देवकीनन्दन सृष्टेति शक्तिः उद्भव क्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रीति कीलकम् शाङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रम् रदाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामा सामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानम् श्रीमहाविष्णु प्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदन्वत्प्रदेशे शुचिमणिपुरसत्सैकते मुक्तिकानां माला क्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिवेर्मुक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वियदसुलनीलचन्द्रसूर्योच्चनेत्रे कर्णाभाषा शिरौ दौर्मुखमभिदघनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरगर गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तबोधानामादिभूताय भूपृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं साकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रिये। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ओम विश्वस्मै नमः। ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपु श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानोर्भूता निर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्मनः अनादिनिधनो दादा विदादा दुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्त्रिगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अगः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमना सत्या समात्मा संविदः समः अमोक पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशुरा बभ्रुर्विषयोनिषुजिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंष्ट्रचतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिजः अनको विचयोचेत विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्र वामन प्रांशुरमोघ शुचिरूर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रयो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपु श्रीमान् अमे आत्मा महाधृदित् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धो सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंहः सन्दातां सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुत आत्मा सुरारिका गुरुर्गुरु तमोदाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिष स्रग्वी वाजस्परिदुदारधीः अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत समृद्ध संप्रमर्दनः अगः संवर्तगो वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृत साधु जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्युजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाहि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिपि विष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रचन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदस्सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्य भवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभुः युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितरन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेश शिखण्डी नकुशो वृषकः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रतिद प्राण प्राणदो वासवानुजः अभानिंदर दिष्टान अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यर्जनेश्वरः अनुकूल शदावर्त पत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्दिर्दो वृद्धात्मा महाक्षोगरुडध्वजः अदुलशरभो लोहभिर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रदुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तार स्थावन स्थानो प्रमाणं बीजमव्ययम्
अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामगः नक्षत्रनेमिर्नक्षत्रक्षमक्षामसमीहनः यज्ञ इज्यो महेजज्ञक्रदुः सत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञोक्तानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुगोगः सुहृदः सुहृद् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारुणः स्वापन स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगुद्धर्मगुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विदाता कृतलक्षणः खभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभौमृतभः सोमः पुरुषत्पुरुषोत्तमः विनयोजे सत्यसन्धो दाशाकर्षत्वदाम्पतिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अंबोनिंद्र नंदात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिदा मित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंदा सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिवृंद शान्त्यक्षो महाशृंग कृदान्तकृत महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्त चक्र कथातर वेदा स्वांको जिद कृष्णो दृढ़ संघर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णु गतिसत्तमः सुधन्वा कण्ड परशु दारुणो द्रविणपदः दिवस्फुट सर्वदृग्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषकं भिषक सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांग शांति दस्रष्टा कुमुद कुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृतात्मा संशेताक्षेम कृच्छिपः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदामरः श्रीधर श्रीश श्रीनिवासा श्रीनिधि श्रीविभावलः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्षक्षूरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोग शोगनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्युक्तो मिदविक्रमः कालनिर्विनिहा वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवत्केशिखः कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश वपु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्म विद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तव प्रिय स्तोत्रं स्तुतिस्तोदारण प्रियः पूर्णपूरे इदा पुण्य पुण्य कीर्तिनिरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रद वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सकृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदु श्रेष्ठ सन्निवासस्सुयामुनः भूदा वासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिश्शदाननः एगो नैग सभाका किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगचंगदांगदीं वीरः विषमशून्यो कृदाचीलचलञ्जलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत् सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्योगश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेदपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगवलोक सारंग सुदन्दुस्तन्दुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृदागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाज सन श्रृंगी जयंत सर्वविजयी सुवर्ण बिंदु रक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कोमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः अमृताशु मृतवभू सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृत सिद्ध शत्रुचित् शत्रुतापनः नैग्रो दोदुम्बर श्वत्त चाणूनान्द्रनिषूदनः सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिननको चिन्त्यो भयकृत्पन अनुर्बृहत्कृजस्थूलो गुणविन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारवृत्कथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षामो सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दैमिदाधवः अपराजितः सर्वसको नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियाकोर्ह प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विकासद्गतिर्ज्योति सुरुचिद्विदविभुः रविर्विरोचनः सूर्य सविता रविरोचनः अनन्दो कुतबुद्भोता सुगतो नैगजो ग्रजः
अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनत् सनत् तनदमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति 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 भुस्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दाधिका शब्दसखा शिशिर शर्वरीकरः अक्रूरप्पेशलो दक्षो दक्षिण क्षमिणाम्बरः विद्वत्तमा वीदभय पुण्यश्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिको पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्दरूपो नन्दश्रीजितवन्योर्भयापकः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिरच अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुविरो रुचिराङ्गदः जननो जन जन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहास प्रजाग्रः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणमृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिगः भूर्भुवस्वस्तरस्तार समिधा प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञभाग्नः यज्ञभृत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यह्यगुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं चादो वैकानः समगायनः देवकीनन्दन सृष्टाक्षिति शप्पापनाशनः शङ्खबृह्नन्दगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओं नमः इति वनमाली गदेशाङ्गी शङ्की चक्रीचनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभरीक्षतु वनमाली गदेशाङ्गी शङ्की चक्रीचनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभरीक्षतु वनमाली गदेशाङ्गी शङ्की चक्रीचनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभरीक्षतु श्री वासुदेवो अभरीक्षतु ओं नमः इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्या नाम शेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् न शुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमूत्रे हजमानवः वेदान्तगो ब्राह्मण स्वक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धस्य शास्त्रता सुखमाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्यः सदोताय शुचिगद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विबलं ज्ञाति प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचित् आप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवद्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत भीतस्थो मुच्येदावन आपदः दुर्गानत्तितरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जराव्याधि भयं नैवोपजायते इमं सर्वं मदीयाना श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्म सुखक्षान्ति श्रीधर देस्मति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तीकृत पुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमः द्यौस चन्द्रार्क नक्षत्रो कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीरेण विधृतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोपरं धृतिः वासुदेवात्मनज्ञाः क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयपीदरो देवा महाभूतानि दातवः जंगमाजंगमं चेतं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदासंख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोक्यान् व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं खडेत इच्छत् पुरुष श्रेय प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवं नमेति श्री अर्जुनोवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भक्तानामन रुक्तानां त्रादा भवजनार्दनां श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुते न संशयो नमेति श्री व्यासोवाच वासनाद्वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्री वासुदेव नमोऽस्तुते नमेति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णुर्नाम सहस्रकं पठ्यते पंडितैः नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभु श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नमेति श्री ब्रह्म उवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुमाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमः ओं नमेति श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्री भगवानुवाच अरण्याचिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते
तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताविषन्नाशिद्रातभीता घोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कृत्य नारायण शब्दमात्रं विमुक्त दुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय।